संगवारी हो, होली मिलन कार्यक्रम चलत हे, यहाँ रंगारंग कार्यक्रम चलत हे। अउ यहाँ के नज़ारा आप मन ला दिखाना चाहत हों, आप मन भी देख सकत हो। मोर कैमरामैन ला बोलना चाहूँ कि होली मिलन समारोह के झलक आप मन ला दिखाए। अउ अब यहाँ के जबरदस्त नज़ारा हे, पूरा कलाकार मन एक संघरा हे। हमर बीच में सुंदरानी जी हे अउ जानथन होली मिलन के बारे में भी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। होली की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। सर, फूलों से खेलो होली। सर, हमर चैनल में मोर मितान यूट्यूब चैनल हे एक, ओमे छत्तीसगढ़ी फिल्म के हम प्रमोशन करथन। तो सर, मोर मितान चैनल के बारे में का बोलना चाहू? बहुत बड़ी गर्व की बात है, छत्तीसगढ़ी फिल्मों का प्रमोशन हो रहा है, बहुत अच्छा लग रहा है। और मैं हरदम दुआएं दूंगा, आशीर्वाद दूंगा, शुभकामनाएं। जी, जी। छत्तीसगढ़ी फिल्मों का प्रमोशन करो, हम हर तरह से चैनल को सहयोग करेंगे। डायरेक्टर हमर उत्तम तिवारी जी हे, जोन ह I love you film आए रहिस, ओखर निर्देशन करे रहिस हे। ओखर अलावा अभी अउ I love you 2 film आने वाला हे, ओखर भी निर्देशन करत हे। अउ जानथन ओखर फिल्म के बारे में। अउ ये होली मिलन समारोह चलत हे, ओमे आए हवे। अउ आवो जानथन ओखर फिल्म के बारे में, होली मिलन में अपन कैसे मनाथे, ओला भी जानथन। तो आप मन बताओ, होली मिलन समारोह मनाए बर आए हो, तो आप मन ला कैसे लगत हे, वो आप मन अपन आने वाला फिल्म के बारे में बताओ हमर दर्शक मन ला। होली मिलन समारोह तमाम कलाकार अउ छत्तीसगढ़िया भाई मन ला ये रंग उत्सव के बहुत बहुत बधाई हो, शुभकामना हे। आप मन के जीवन रंग से सराबोर रहे, अनेक प्रकार के रंग से सराबोर रहे। अउ जहाँ तक मोर फिल्म के बात हे, I love you 2 बहुत जल्द अभी एडिटिंग टेबल में जाने वाला हे अउ 2 अगस्त के आसपास रिलीजिंग के ओखर तैयारी चलत हे। अउ पूरा मसाला फिल्म हे, सारा चीज़ मिलही, इमोशन हे, कॉमेडी हे, एक्शन हे अउ लव स्टोरी पे हे, आधारित हे। अउ वैसे सबो मसाला डाले के कोशिश करेन, बाकी तो देखो दर्शक मन के प्यार जउन रही, पता चलही। संगवारी मन हमर चैनल ला देखथे, लगातार कमेंट करथे कि I love you film ह यूट्यूब में कब आही करके, तो आप मन एखर बारे में कुछ बताना चाहू हमर दर्शक मन ला? हाँ जी। जैसे कि हमर यूट्यूब चैनल हे, हमर दर्शक मन देखत रहिथे, तो मन लगातार कमेंट करथे कि I love you film ह यूट्यूब में कब आही करके पूछत रहिथे, तो आप मन एखर बारे में कुछ कहना चाहू हमर दर्शक मन ला, श्रोतागण मन ला? अब एखर बारे में तो सुंदरानी जी मन बता पाही, काबर कि ये काम ओखर मन के, लेकिन अभी टाइम लग सकत हे, काबर कि ओखर गाना वाना चलत हे अउ अभी बहुत जगह फिल्म अउ लगत हे मेला वेला में, तो थोड़ा लेट हे अभी। हमर चैनल के बारे में आप मन का कहना चाहू? हमर चैनल लगातार छत्तीसगढ़ी फिल्म मन ला प्रमोशन करत रहिथे, आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म कौन कौन सा हे अउ कब रिलीज होही अउ कौन कौन सा थिएटर में लगही, ओखर बारे में हमर मोर मितान यूट्यूब चैनल ह जानकारी देत रहिथे, तेखर बारे में आप मन दो शब्द बोलहू। बहुत बढ़िया, आपके मोर मितान चैनल के मैं लगातार देखत रहिथौं, बहुत अच्छा ढंग से प्रेजेंट करत रहो। कल ही देखत रहे मैं कि I love you के बारे में कुछ डाले हो आप मन, तो फिल्म के प्रचार प्रसार बर अइसन चैनल मन के रहना, सामने आना बहुत जरूरी हे। अउ आप मन बहुत अच्छा प्रयास करत हो, एखर बर बहुत बहुत बधाई देथौं आपके चैनल ला, आप मन ला, सबो टीम ला। धन्यवाद आप मन ला भी जो हमर चैनल में आप मन आए हो, धन्यवाद।